तो का हाल बा भाई लोग। आज हम बात करे वाला बानी अंतरा सिंह प्रियंका के बारे में, जौन की भोजपुरी इंडस्ट्री में सबसे घटिया और सबसे गंदा और सबसे झटुखारन सबसे बकचोदी गाना गावेली अंतरा सिंह प्रियंका बारी। ठीक बा, सबसे झाट उखाड़े वाला गाना गावेली अंतरा सिंह प्रियंका बारी। एको गो गाना ही निमन नहीं गले, जितना गाना गले बारी पूरा अश्लील आ सब में लाड़वा फोदवा झाटवा लहंगा चोली ब्लाउज साया कछिया दुका दुका वाला सब गाना गले बारी। ठीक बा, ई बुझा ताटे ई कछिया ना पहनेली अटेती चोली ना पहनेली। ठीक बा, तो अंतरा सिंह प्रियंका से हम कह देवल चाहतनी कि भाई तू एगो लेडीज सिंगर हऊ आ लेडीज सिंगर के केतिया गाना गावे के चाही आ कैसन गाना गावे के चाही तारा ई मालूम नहीं खे। ठीक बा, गावे के बाटे त निमन गाना गाव, लहंगा चोली ब्लाउज आ लाड़वा लहसुन आ झाटवा फोदवा वाला गाना मत गाव। ठीक बा, ना तो लाड़वा लहसुन आ झाटवा फोदवा वाला गाना गईबू तब तहार कस के रेलाई होई आ पूरा जबरदस्त तरीका से रेलाई होखी आ ओस ना रेलाई होखी कि तू जिंदगी भर नाम लेबू जे ह केहू रेलस हमरा के। हम गैया जवान से कह देवल चाहतनी कि तनी खाली अंतरो सिंह प्रियंका के रेलाई होखो। ठीक बा, जातिवाद बंद करो, जातिवाद बंद करो। जो अश्लील गाना गाएगा चाहे वो किसी भी जाति का हो उसका रेलाई होना चाहिए, उस पर कार्रवाई होना चाहिए। ठीक बा, चाहे कोनो जाति के हो केहू। ठीक बा, सिंगर लोग के फिल्म इंडस्ट्री लोग के जाति कोनो ना होखेला, ऐसे कि उ सब जाति के होखेला लोग। तो जातिवाद में ना आवे के चाही आ अश्लील गाना बंद होके के चाही भोजपुरी इंडस्ट्री में। ठीक बा, अंतरा सिंह प्रियंका से निवेदन बाटे कि भोजपुरी में अश्लील गाना गावल तू बंद कर, अच्छा गाना गाव। ठीक बा, अरे तुम लोग को सीखना चाहिए कल्पना जी से, देवी जी से, जो सिंगर है कल्पना जी देवी जी, इनसे तुम सबको सीखना चाहिए। मुझे लगता है ना कि ये दो लेडीज सिंगर के सिवा ये भोजपुरी इंडस्ट्री में बाकी कोई सिंगर नहीं हुआ। तुम सब कचरा हो साला, सब कचरा के डिब्बा हो। तुम सबको नगर पालिका वाला कचरा के डब्बा में डाल देना चाहिए तुम सबको। साला कुत्ता सियार गाना गाते हो, लहंगा चोली ब्लाउज कछिया लाई कोनो गाना है? गाना है तो निमन गाना गाओ, ठीक है, नहीं तो गाना गावल बंद करो तुम सब। ठीक है ना, पहले बता दे रहा है, ये झाटवा फोदवा खाने गाना मत गाओ। ठीक है, अंतरा सिंह प्रियंका आपसे हाथ जोड़ के विनती है कि आप अश्लील गाना बंद कीजिए और सामाजिक गाना गाइए। ठीक है, और अपना नाम रोशन कीजिए एक अच्छे तरीके से, अच्छे प्लेटफॉर्म पे। ये गाड़ मरवा के अथी करवा के ना। ठीक बा, सुधरे के तनी कोशिश कर लो, अश्लील गाना बंद कर लो। जबले तू लो दू चार गाड़ी ना सुन बोलो न तबले गावल तू लो ना छोड़ बोलो। प्यार से बाबू भैया सौर भैया दादा कहले न तो तू लो ना सुन बोलो। माई बहिन खूब तराई नु तब तार लो के भेजा में घुसी और ओकरा बाद तू लो सुधरे के नाम ले बोलो। ठीक बा, चलो ठीक बाटे। बाकी ई हमार प्रयास कैसा लागल रहो लेकिन कमेंट करके जरूर बताई। अब वीडियो को शेयर करी और लाइक करी, कमेंट करी, चैनल के सब्सक्राइब करी और का कुछ ना, इस सर्वासन के गाना सुनल बंद करी बस।